सुनीता, पंखा चला दिए, पोचा सूख जागा गैल की गैल। सही सै फिर तो। आए कड़ै मर गई है, मेरै कोनी, कौण सी कोनी दिखदी। के हो गया माँ? अब वो, माँ, वो हाँ, माँ, वो पोचा मारूं थी मैं। हाँ, मैं झाड़ू काढूं थी। वाह, बहुत बढ़िया। वो झाड़ू पड़ी। हाँ, आधे में है झाड़ू। यो काम था सवेरे पहली, घर क्यां की पामेटण नै लाग री सो, एक जणी झाड़ू काढे सै, एक जणी पोचा मारे सै। बुहारी पोचा तो सवेरे सवेरे होया करै। इस घर में माणसां नै देख के राजी सो अक ना? ना माँ, इसी तो कोई बात कोनी। राजी हाँ हम तो खूब देख के नै। अर झाड़ू पोचा तै यो राजी आला के मतलब है? मैं न्यू कहूँ सूं, बसते घरां में अड़ंगे भी खिंड्या करै, झाड़ू भी काढ्या करै, पर न्यू नी, थारी ढाल लाग जाओ रगड़ा पट्टी करणा सवेरे पहली। वा जाले झाड़ ले कमरे के, वा छोरी आवै सै, के देखेगी? तो माँ, सीधी सीधी न्यू कह देंदे के जीजी आवै है। हम तो दोबारा कर दे बुहारी पोचा, के बड़ी बात होगी। ओ हो हो हो, के राजी हुई, जणू आंदे उसके ऊपर छतरी छाया कर ल्योगी। माँ, ये राजी आली तो बातें होगी, आज तो मना जीजी आवै ना। एक काम कर लेंगे, एक बार तो ये बुहारी पोचा कर दे, हाँ, दोबारा वे आवैंगी ना, उनके आण तै 10 एक मिनट पहले कर देंगे, अड्डा पाके फोन करेंगे, इतने लाग जावांगे। झाड़ू पोचा न्यू कर, तू कर ले, मैं जाले झाड़ दूँ सारे, ठीक सै? हाँ। अरे बातें न मारोगी, किमे करो भी गी? हाँ माँ, कर लेंगे, पर न्यू बता दे, बणावां के आज? तम बणाओगे मन्नै फालतू, और किमे ना बणाओ। जो बणाणा है ना मेरी छोरी खातर, वो मैं आप बणा ल्यूंगी। माँ। मन्नै बेरा सै, वा के खावेगी। माँ, रिश्तेदारां के आगै आप बणांदे अच्छे कोनी लागो, बहू आ रही है माँ, आप बणा देंगे। एक तो सूजी का हलवा तन्नै भी पसंद है ना, वो ही बणाऊंगी, वो ही जीजी नै पसंद है। क्यों माँ? इसनै पसंद सै, इसकै घाल दिए एक थाली। जा, कर ले काम। माँ, वो सब। झाड़ू और पोचा, बस खाणा और सोणा, और कुछ काम नहीं। दाऊ समझा गया ही सूं बहू। तन्नै या बात सवेरे की नै 10 बै घाल ली, अक छोरी आवै सै, छोरी आवै सै, डुंडी पीट राखी सारा गाम में। अर मैं तो न्यू कहूँ सूं, छोरी ना आवै ना तो ठीक सै। क्यों? क्यों के होती? क्योंकि तो लड़ाई हो सै। क्यों, छोरी आवैगी तो फिर बहुआं सेती लड़ाई करेगी। मन्नै बेरा सारा तेरा। हाँ, थमनै बेरा सै, भीतर आली बातां का तो बेरा है कोनी। बहू देख के राजी कोनी छोरी नै। सारा बेरा सै मन्नै। तू कदे न्यू कहेगी, मेरी छोरी न्यू कह सै, मेरी छोरी न्यू कह सै, न्यू करै सै, फलाणा करै सै, धिकड़ा करै सै। वो एक रोज का धंधा घर में बिना काम का। वा छोरी मेरी सै, अर मैं उस छोरी के सिर पै हाथ रखूं ना, थारा सारे कुणबे की आंख बळै सै। छोरी तू गेल तै ल्याई थी, छोरी तो मेरी भी सै, पर मैं तो न्यू को करदा नै, बेटी की घणी हिमरा भी लेणी अच्छी कोनी होंदी। मन्नै तो न्यूए लागै सै, अक वा छोरी मैं किसे दूसरे खसम की ल्याई हूँ। मन्नै भी न्यूए ढंग लागै सै। हाँ। इतनी मेर करण लाग रही उसकी। अरे बाळक का ढंग ढंग का हिसाब तै है ना, मान्या करै हैं बात, न्यू कोनी अक बेटी है तो सारी चीज उसकी मान ले और सारा कसूर बहुआं में काढ दे। बस, बस, कदे जांदी नै न्यू पूछे है, अक बेटी तेरे तै तेरी माँ के देवै, के तेरी भाभी नै दिया है? कदे फोन करके न्यू पूछे है, अक बेटी तू सुखी सै, अक बटेऊ तन्नै सुखी राखै के दुखी राखै? मैं बेशक कर ल्यूं फोन। तू रही रे बूझण नै, औरां का तो नंबर ए कोनी पड़न दे। मैं तो बूझूंगी, जिबे तो स्याणे माणस का। मैं बात करूंगी, मेरी बेटी नै मैं बुलाऊंगी, मेरी बेटी नै यो दूंगी, वो दूंगी। अरे ये बहू आ रही, ये भी तो किसी की बेटी होंगी, सोच के देख थोड़ा सा। स्याणे माणस न्यू कहा करें कि बेटी की माँ चोरटी होया करे, बेटी पोतड़े और आंगी कोथड़े। आज कोनी जोड़न लागी थी, मेरी बेटी नै किसे का चोर के ना दिया मन्नै, कमाई का दिया सै। हाँ, यो सब किमे दे दे, यो ढूंढ भी दे दे, इसी कड़ी तार के दे दे। ये छोरे बहू के करेंगे? इसी नौबत आओगी ना, तो दे दूंगी। दे दूंगी। देखिए सुथरी ढाल बात। देख ले आगे नै। अरे मुंह सुथरा नहीं तो बात तो सुथरी कर लिया करे। मेरा तो ना तो मुंह सुथरा और ना मेरे धोरै बात सुथरी। हाँ। फिर भी तन्नै मेरे बिना सरै कोनी, क्यों गाल में जुलूस काढै सै आगे नै? जुलूस काढै सै रे। माँ। हे तमन्ना। राम राम। राम राम बेटा, राम राम। ठीक सै बेटी तू? हाँ, मैं तो ठीक सूं। राम राम जी। राम राम। ए, परै नै हो। ए माँ। ए सुनीता, तू भी आराम तै मिल ले। राम राम जीजी। ए, के कहूँ सूं मैं? बांस के ढाल गया हुआ तमनै? माँ, के हो रहा है? ए, ये सवेरे की लाग रही, पसीन्या में रही, इसी भूंडी सड़न लाग रही। हैं, के रा, के ढाल की बांस लगा देगी छोरी के। माँ, न्यू तो ना बोलो, ननद आई है, इब इस चक्कर में के गले भी ना मिलां। अरे माँ, कम से कम न्यू तो देख लियो कि आप भीतर बैठ जाओ जी। खड़े हैं, न्यू धक्के मारण लाग रहे। अरे माँ, न्यू तो देख लियो, बटेऊआं के आगे बहुआं की जात तारया करै के? थम सो इस लायक। देख लो। भाज भाज बांह तै भरो छोरी के, थमने नहाए के कै दिन हो रहे सैं? रोज नहावां माँ। ए माँ, तू हमने के समझे, साफ सफाई आली लगा रही के? हम बहू हैं इस घर की। मैं खप्पर भरणी हूँ, थमने किमे भी ना समझदी। मेरी छोरी की पैर की जूती के बराबर भी कोनी तम। तो माँ, चल बेटी। माँ की पैर की जूती के समान हाँ, तो आयड़ी तै गला तो मिलण दियो। भाभी, कोई बात ना, पाछे मिल लेंगे आप, बैठ के तसल्ली तै बात करें। उरे रहोगी। बताओ। हाँ। चा। चा उरे पकड़ाओगी, भीतर कोनी बड़न दे इसने। कॉफी पीऊंगी मैं भाभी। कॉफी बना दूं? हाँ। चल बेटी। आ जाओ, थम भी आ जाओ। और सुन, मेरी छोरी के धोरै ना लाग जाइए। माँ, तू न्यू क्यों करया करे? और जब ये आवां जिब तू घणी करे है। मन्ने बेरा सै, थम जिसी छेड़ाओगी छोरी ने। या तो मैं सूं, नहीं तो थम देहळियां तै भीतर बड़न कोनी द्यो। थम ना हो तो हम इसने खूब सोहनी ढाल राख लें। ओहो, बस बुगचाली सी माओ, जे मैं ना हूँ तो इसका मतलब मैं मर जाऊँ। माँ जी। और थोड़े दिन फिर या छोरी आवे नहीं। माँ, जीजी आ रही है, कम से कम इब तो लड़ाई मत करो। इसके जाए पाछे चाहे बेशक थप्पड़ मार लियो म्हारे। और बटेऊ भीतर बाट देखे, चाय पानी बना दे। देख लियो आगे ने। बटेऊ बाट देखै इनकी बेसूरी। और साहब ठीक ठाक? हाँ, सब ठीक है, थारी बताओ। साहब तो ठीक सै, पर छोरी का के कर राख्या सै, जमा मरण नै हो री है। ये कुछ खावे पिए कोनी साहब, समझाओ तो, मैं तो खूब कह लूँ इससे। हाँ, खूब कह ल्यो, कड़ै कहो हो। के हो गया माँ? बेशरम है। माँ, के करण लग रही हो? ये मेरे जमाई और बेटी सैं, नीची जात के कोनी। इसने न्यू कोनी बेरा अक ये गिलास किसने देण के सैं? इसने न्यू कोनी बेरा अक स्टील के गिलास में पाणी दिया करे। आजकल ये चल रहा है माँ। तो माँ। हाँ, ये चाल्या करे है। तो बता देंदी, पहले कह दे, पहले कित जा री थी, फिर यो के लक्षण है? बटेऊ के आगे जात तारण लाग री तू तो। हाँ, बटेऊ के आगे जात उतरे नहीं, जिब्बे इन्हें बेरा पाटे। एक कांच के गिलास और कांच बरगे रिश्ते, जी करे जिब जोड़ ले, जी करे जिब तोड़ ले। हाँ, ये भी तेरे बरग्यां ने बणा राखे सै, ना तो कदे तू का बटेऊ है, कांच में घाल लेइए। अरे डोबरे ने। अरे रिश्ते तो बढ़िया सै, पर मेरी माँ ने कोनी दिखदे इब। खराब माटी कर राखी है माँ ने भी हमने। हाँ, माँ ने खराब माटी कर राखी सै। हर बार माँ ने बात पर ले ली। महाराणियां का इनका किमे कोनी कसूर है। कसूर म्हारा सै, हमने ब्याह की हाँ भर ली दोनों भाइयां ने। अरे माँ का जन्म ले लिया, यो कसूर सै म्हारा, और किमे कोन्या। अरे अपनी तो खराब माटी हो रही थी, बात मन्ने न्यू कोनी बेरा था अक तम सामी बोलोगे मेरे ना, जामदे ने गेर दे दे घेटी में ठा। माँ, मन्ने न्यू लाग रहा है, मैं गलत आ गया अड़े। तन्ने कोनी बेरा बेटी, इतना देखने जुलूस काढे सै। ओहो। देख ले, अपना काम कर लियो। चलो। ये क्या सोचते होंगे? स्टील के गिलास भर लिया पानी के। पी लिया पानी, हमने कोनी पीना। बैठ जाओ साहब, बैठ जाओ बेबे। हर चीज में झिक झिक पिक पिक। तन्ने बेरा है बेबे माँ का। बैठ जाओ बेबे, कोई बात नहीं। माँ थोड़ा इस तरह रैली तो म्हारी रोज निकले है। रैली काढण आले काम करो हो। दिखा कोनी, महारानी बराबर बैठी है। मन्ने तो न्यू लगे के माँ मैं कोनी या सै। शर्म कोनी आती तन्ने मेरे बराबर बैठी ने? माँ, रोज बैठां हाँ, आज ऐसा क्यों? हाँ, आड़े बैठ जाओ सिर पे। आज भाभी बटेऊ आ रहा है, जात भी तो देवगी अपनी। ना देवर, इसा लागे हमने कोई कसूर कर दिया इस घर में ब्याह करके। क्यों माँ, थारे बेटे तो ब्याहे गए, पर घेटी में गूठा तो म्हारे घर क्यां कारण हो रहा है। अरे नहीं, म्हारे दे दो, एक बार में कलेश कट जाएगा, रोज की रोज की बेइज्जती कोनी करनी पड़ेगी। देख लिया भाई, देख ले कुकर सामी टाढे है या। अब फेर न्यू कह दे म्हारी बहू ने किमे कहो तम। तै बुलवावे सै माँ, ना ये कोनी बोले। अरे या कोई बात कोनी होंदी, जब घर की साफ सफाई करणा हो ना जिब तो मैं अर सुनीता, और जब जीजी खातर खाणा पकाणा हो तो माँ। क्यों, म्हारी नणद कोनी, अक म्हारी कुछ लागदी कोनी वे? म्हारा भी जी करे है उन खातर बढ़िया बढ़िया चीज बनावां, खुआवां, बात करां। हाँ, बनाओ ना बढ़िया चीज। एक कांच के गिलास में घाल ले पानी, बढ़िया चीज यही सै। माँ, थारी पुरानी सोच है, आज के टाइम में ये चाले हैं। ठीक है। देख ले, ना करा के कहा जागा। तूने कह दे, मेरी आंख्यां के परा हो जाएगी। चली जा। काम करियो, राख तै तो बर्तन मांज दियो, और माटी के भांड्या में रोटी बना दियो। साहब आया ना बटेऊ, जा दे दे तू, माँ हम पाछे देख लेंगे। थम तो भाई किमे न किमे करवा के मानोगे दो हाथ। कर दिया रे, इस तै फालतू के उसका है? रुक जा रे, तै भी क्यों गैल पड़ रहा है? जा तू काम कर ले। वो पानी कही थी, पानी ला दिए रे। तम तो दो हाथ करवा के मानोगे भाई। कितने दिन बाद यो बटेऊ, थारे माथे त्योड़ी पड़ जा सै। रुक जा इबे, के करके मानेगी तै? कितनी बार होगी उन्हें भीतर गई ने, ले आइए पानी, वो भी मन्ने लिया के देना पड़ेगा। लिया तै लिया, वो छोरा रो, उसने भी देख लिए एक बार। हाँ। देख लिया। यो एक काम रह गया मन्ने। बस। छोरा कोनी देखा जा, किलकी मार ले। पाल दिए। जा, सामान छोड़। जा। और साहब, ठीक ठाक सै काम धाम थारा? काम धाम तो ठीक। ड्यूटी कड़ सी आ रही है? ड्यूटी ढाणी में आ रही है। रे, शीशे पे माटी जा रही सै, देखिए। चलाऊं, चलाऊं सै। कपड़ा मारणा, पूंझणी ना, मतलब एक कोनी। किम्मे हो चाहे, बस ल्याके खड़ी कर दी अर अपणा जाएंगे, फेर लेके चले जाएंगे। किम्मे हो देख, कोई आके देखे ना तो के देखे, के भूंडा हाल गोबर ताईं लगा राख्या सै। अरे, ये के ढंग सै, इन्हें साफ सूफ भी कर लिया करो कदे। दीपक ले गया था पंडित जी बुकिंग पर, वो छोरी देखण गए थे। हाँ, दीपक ना कहूँ, तेरा नाम ले दे सै, वो संदीप ले गया था। बाबू। तन्ने कहूँ, तू उसका नाम ले दे सै। बाबू, अपनी गाल में कादा हो रहा है, अर ये पाणी हाथ छट जाएगा ना, जिब मैं धुआ ल्यूंगा ना, फेर भर जाएगी। ये टायर थोड़े थोड़े बाहर ना कढ़वा राखे नी, ये व्हील घलवाए इस चक्कर में। अर इन्ने छोड़ो, मन्ने एक काम था थारे तै। के काम था? बोल। काम तो यो था, वो बैंक में चालणा था मेरे गेली थमने एक बार। बैंक में? हाँ। बैंक में मेरा के काम सै? काम सै थारा, वो थारली बैंक की कापी कित सै, और वो आधार कार्ड, पैन कार्ड भी लेके चालणी है। हाँ, और वो फर्द भी लेके चालणी है। फर्द? फर्द का के करेगा? और उनका के करेगा, पैन कार्ड, आधार कार्ड का? बाबू, लोन लूंगा मैं, ठीक है? लोन लेके अपणे खेत में फैक्ट्री कोन लाग रही के वा, नट बोल्ट आली? हाँ। उसी में लगाण की सोच रहा हूँ, सोच के रहा हूँ, लगाऊंगा। लोन कढ़वा दोगे ना, तो मैं झप देणी ही। तन्ने तो इसी आस्ते सी कह दी, लोन ले लूंगा और फैक्ट्री लगा लूंगा। अरे फैक्ट्री न्यूए कोन लागे, दूसरे की चालदी देखे सै ना, उतना आसान काम ना सै। उस खातर सै ना ज्ञान भी होणा चाहिए, कड़े तै माल आवै सै, किस तरह बणे सै, कड़े बेचणा सै, कितना फायदा होगा। बाबू, मन्ने इन बातां का ज्ञान है, जिब तो फैक्ट्री करण जा हूँ, हैं? तै तो फेर भी बीच में टोकण लग गया। सही कहूँ सूं, बढ़िया काम चाल जाएगा और सुथरे घर चाल जाएगा। लोग नू कहेंगे, "हाँ भाई, सोणा काम कर राख्या सै।" अरे मैं भी नू चाहूँ सूं, अक भाई तम कमाओ और कामयाब हो, लेकिन भाई यो लोन आला इसा चक्कर सै, वो जमीन तो धरी जाएगी बैंक में और मालिक बन जाएंगे वह। जो दो किस्त भी ना भरी गई ना, तो जमीन जांदी रहेगी, यो डर लागे मन्ने तो। बाबू, कमावांगे तो वे किस्त भी पूरी हो जाएंगी और जमीन भी अपनी उल्टी आ जाएगी। पर तम इब्बे पहली उल्टा सोचण लाग रहे हो कि उनने के चली जाएगी, फलाणा हो जाएगा, ढिमकाणा हो जाएगा। थमने तो न्यू और कहनी चाहिए, "बढ़िया है भाई, कर, मैं तेरे गेली सूं।" एक तो कामयाब होण की सोचां हम, वो ए बात ले आओ हो। अरे तो मैं नाटदा कोनी, इब तू बालक सै, तन्ने दुनियादारी का कोन बेरा, जितना समझाऊं सूं। चल, मैं लोन तो दुआ ल्यूंगा, फेर एक काम कर ले, लोन लेण में भी किमे 15-20 दिन, महीना लागेगा, इतने फैक्ट्री में जाके किमे सीख ले रेट ही, किस तरह के करें, किस तरह बनावें सैं, किस तरह लेणा देणा करें सैं। बाबू, पूरे 3 महीने हो गए मन्ने उस फैक्ट्री में चक्कर काटदे, मैं न्यूए जा हूँ, ठीक सै, कि मन्ने किमे सीखण नै मिले, मैं देखूं, कड़े तै थारली बात सै कित तै सामान आण लाग रहा है और कित उल्टा भेजणा है। और काल नै अपणे गाम में हार्डवेयर की दुकान दीपक भाई कर लेगा, तो अपणा माल अपणी दुकान में भी और बढ़िया है। अरे चल भाई, मैं तो न्यू सोचूं दोनों भाई कमाओ, लदो बदो। ठीक सै भाई, वो बैठक में धरे सैं, मैं काढ़ ल्याऊं सूं, फेर चाल चालांगे, और के करूं, लोन दुआ दूंगा भाई तन्ने। और ठीक सै, फेर माड़ा काम ध्यान तै करणा सै, न्यू लापरवाही नहीं करणी काम में जमा भी। टेंशन ना ल्यो। हाँ। बाबू। क्यों? अक न्यू सोच लिया, बैंक आल्यां ने रुपये दे दिए, अपणे के आंट लाग गए सै। वो बेटा, ब्याज भी भरणा पड़ेगा और किस्त भी भरणी पड़ेगी। केसीसी पे इतना ब्याज कोन लागे बाबू। चाल तो यो बैठक में तै एक बार ले आवां। और के? पर पहले आया करती ना, जब तो बढ़िया लाग्या करता, सुक्का सुक्का रेत में कितनी पतली पतली पा दी जाती। अरे तो राम ने इसा भूंडा काम कर रखा है। बेटी। देख ले कितना पानी भरया है। अरे पानी भर गया ना, बेल तो घणी थी, कातरां की भी थी, कातरियां की भी थी। आड़े भी कोनी। के बेरा आज कित लेके जा रही छोरी ने। जब पा तो गई, तो इसी बांधूंगी, खा ना कुत्ते खीर। कोई सै घर में कोनी नी। फेर भाई, इबकै तो राम इसा बरस्या, देख यो किल्ला तो सारा पानी का भर गया। इसमें तो गेहूं, हाँ, वो परला बच गया भाई। तै के करण आई है? कुआं में पड़न आई सूं। मन्ने नी बताई, छोरी ने कड़े लेके गई थी तू बेहूदी? वो माँ, जीजी न्यू बोली कि मैं खेत में जाके आऊंगी, मैं आ जीजी तो न्यू कह देगी, अक इस तेरी सासू का लठ मार, मार देगी के तू? सै के तेरी औकात है? तो माँ, काम ना करवाया जीजी पे मन्ने, बस देख देख के आई। लेके क्यों गई थी गामड़े में छोरी ने तू? ए माँ, या कोनी लेके गई, मैं ए, तू चुप रह, मन्ने बेरा सै इनका खप्पर भरणिया का। कसूता काम हो रहा है, बोलण ही कोनी देवे, बात तो सुन लिया करे। हाँ, के सै बता। मैं गई थी अपनी मर्जी तै, मेरा जी कर रहा था खेतां में जाण का। ए, तो तेरा जी कर रहा था तो तू ठंडा ठंडा जावा रे। मैं इसने पूछूं सूं, क्यां खातर लेके गई थी? अरे तो इसने के कहण लाग रही सै? मैं गया था छेती और चली गई, के बिजली पड़ गई? थमने मारणी ले रखी सै छोरी। अच्छा। काम थोड़ी करवाया जीजी पे उड़े। तो काम कोनी करवाया। बाबू। चल जा, परे नै हो ले छोरी। बहू पात किस तरह, तन्ने शर्म कोनी आई? ना, मेरा रोला तो दिख गया, इस आला कोन दिख्या? तेरे मेरे ऊपर ठाए भाज गए ने। ये बनड़ी न्यू क्यों नहीं कहवे नी, अक छोरी ने खेतां में ना हांडावे। मैं तेरी घेटी ने भींच दूंगा, तू नहीं ना हो। बाबू, क्या रे ना, भी? मन्ने कोनी है नू भी ना। मेरे हाथ लगाण की जरूरत ना है। हाथ लगाण की? या हाँ। छोरी लेगी थी, अर तू बहू ने की ढाल कहण लाग रही सै, सारा दोष बहू ने देण लाग रही। घोड़ी हो रही सै बिना लगाम की। हाँ, घोड़ी हो रही सै, मन्ने तो लगे तू हो रही सै घोड़ी। ले सै, अर सिर पे चढ़ जा। मन्ने अच्छे ना लगे ये चलत्तर। तो मन्ने के चलत्तर कर दिए माँ? के चलत्तर कर दिए? खुद गई हूँ मैं। किसने पूछ के लेगी थी तू, न्यू बता। देख कुकर देखण। अरे, मन्ने पूछ के लेगी थी। और तन्ने पूछा ही के? इतनी बड़ी हो गया, अक तन्ने पूछेगी। क्यों? सुसरा लागदा होगा इसका। मैं इसका बाप समान हूँ मैं। मैं मर गई थी के? मर गई थी। बाप समान है। तू चली जा ना, हड्डां ने तोड़ करूंगा तेरे। क्या तेरे चली जाऊं? हाँ, ना जा, आड़े खड़ी रह। जब पिट के नहीं जा तो पाछे भी जागी। हाँ, पिट के जाऊंगी मैं तो। हाँ, पिट के और के काम ऐसे करे है। तने कौन मेरे का रोज का काम सै? तू रहेगी नहीं, तेरा न्यू जुलूस काढेंगे ये। छोरी ले जा इसने। चली जा भली बखत। ये चाहवै है ये। ये चाहवै है। ये घर की है, खानाबदोशां की। मैं नु कुछ आके ना हो ले, क्यों गाम में तमाशा दिखाओ बाबू, मैं लेके जाऊंगी। कोनी जांदी मैं किते भी। ना जाण दे, कुआं में पड़े। अपने चल ले, आपा आ जाएगी, जख मार के ना। चलो। आवे सै, इसके तो मरोड़े बहुत घणी सै। आ जाए बेटी। देख के जरखणी सी मेरे कानी। पा कर ही जागी। मैं नु कुछ आड़े बैठी रही करना ना आइए। चाल ना आगे ने। नहीं। केसारी बरगी मुच्छा आला। जब बना दूंगा वहां के। चाल आगे ने, रास्ता नाप। के है यो? तन्ने न्यू बता, मेरा के कसूर था? मेरे बिना बात मारी तेरा बाबू। अर ये मरवाई। खप्पर भरणी है, ये पाछे उमाले गलवा के आई होगी। आपका माँ बाप पे न्यू पिटवांदी होगी या। फिर के हो गया माँ? तू ही तो इतनी सुनावे, भाभी का मार दे, वा किमे कहवे है कदे? बाबू ने जे तेरे ऊपर हाथ ठा दिया तो घणी बड्डी बात कोनी हुई। तू अपनी बोली में सुधार ले का। तेरे बोल तो इसे रहवे हैं, जण तो माणस मरया हो या मर जावे। अर तू बात इसी करे है, अक तन्ने कोई कह दे तो तेरा तकलीफ हो जा है। तन्ने न्यू बता, भाभी चाहिए है कि माँ चाहिए है? मन्ने मेरी माँ चाहिए है। बस तो उन तो बोले नहीं की। भाभी भी चाहिए है। तो फिर उन्हें कर ले बात, वह बांधेगी तेरा गठड़ी। माँ जिद्दी ना बांधा करे, बालक कोनी रह रही तू। मैं बालक कोनी, पर इतनी बूढ़ी भी कोनी, अक मेरी अकल पर पत्थर पड़ रहे हों। मन्ने दिखे है, ये चाहवे ही न्यू है, अक हम सपत्ती बन जावां, अर या म्हारे कानी हो जा, या हांडे जा टुकटे। अच्छा, रांडे। ठीक सै, शांति का दान दे। आजा घर ने चाल, फिर घर ने बैठ के बात करां। ओड़ा जे तेरा बाबू लड़ा ना, मैं ठा के ईंट फोड़ दूंगी सिर, देख लिए। तू ना बोलिए, तू चुप रहिए, फिर आपे कोनी। क्यों कोनी बोलूं, मैं कसूर कर रही हूँ के? हाँ, तो मैं देख लूंगी बाबू ने बस। नू कुकर बोल जाएगा, बता मेरी माँ ने, एक मेरी बस मैं तन्ने बता दी है, जे चार आंगल की कातर बांधन तेरी भाभी लेके ना जाइए। बस चुप हो जा, देख सिर में दर्द हो जाएगा, नहीं तो फिर आगे जाके कुकर लड़ेगी। जुलूस कढ़वा दिया मेरा गाल का मैं। चुप हो जा माता, तेरे कानी सूं मैं। भाई जल्दी जल्दी बनवा दो, काम शुरू करण आला है। मेरला बाबू मन्ने जान तै मारण हो रहा है। थारे पे यार सामान भी पूरा कोन पाटदा, जरूर तै फिर ठेकेदार पाको थम। ठीक सै, जल्दी पहुंचाओ भाई। यो थारी माँ ने के सांग मचा राख्या है? इब यो ही काम बाकी रह गया के? गलियां भी पिटे जावां के हम? छोटे बालक हां के? अक शर्म इज्जत म्हारा किमे सै कोन्या। ईब के कर दिया माँ ने? माँ का तो कसूता करड़ा काम हो रहा है। थारे गेली तो हाथ पा धो के पड़ रही, हाथ पा धो के नहीं, नहा धो के पड़ रही सै। फिर इतनी गैल ना पड़या करे ना, जब गलती हो ना बेशक दो थप्पड़ फालतू मार ले, बिना गलती के गाली गलौच भी बकण लागी, मारण भी लागी। बता माँ, हमने के गलती कर रखी ऐसी? खेत में तो लेके गई हूँ जीजी ने, अर मन्ने ना कही अक तू चाल, वा खुद तै कहवै थी। ठीक, बैठ जा तू। बैठ रखी हूँ, पर समझा दो अपनी माँ ने, नू ना होया करे, हद होगी इब तो, पानी सर तै ऊपर जा लिया, नू थोड़ी नी इतनी बेइज्जती करवाई जाया करे बिना काम ने। सैनी, ये माँ कोनी समझे, इन्ने तो घणा करड़ा काम कर रख्या है, अर मेरे ढंग तै समझ में भी ना आवे, या घरे उजड़वाओगी, अड़े तै बात आ ली। अर एक और बात सुन, या जिब तमन्ना घर ना हो ना, जिब तो जमाए इसा बेरा ना के पातला आ ज्या है माँ के, बातें कोनी रहंदी जमाए। तो या ही बात तो मैं समझाणा चाहूँ हूँ, तमन्ना जीजी घर ना आवे ना, जब नू करया करो, दोनों ना हमने है ना घर ना भेज दिया करो, अपना घर ना चले जावां, कम से कम ये ताने तो ना सुणन ना मिलेंगे। धोरा बैठ जाओ तो धोरा मत बैठो मेरी बेटी के, थारे में तो बांस आवे है, थम नहा ना रही, मेरी बेटी सोहणी है। अरे सोहणी तो इसका मतलब हम भूंडी हाँ के? उसकी ओड़ की भूंडी हो तम, ढंग तो इसा लागण लाग रहा है। अरे इसा भी कोनी हम कदी बिसरावां भाई, ले चल, हम अच्छी ना लागती हमने, जी तै भी अच्छी लागा, नू मुंह मत चीज काढ के देण हो रहा, ले जीजी यो खा ले, यो पैर ले, या ओढ़ ले। सच्चाई बताऊं तने, सच्चाई तो या है कि थम आगा आगा काम करो, सुन ल्यो हो सारे काम ठीक, सैमी आला के देख ले और चौगरदे देख ले अपना पड़ोस में, वे सासू लाग रहे हैं ना काला बळद की ढाल, अर बहू करे आराम, वो ठीक रहे। या सच्चाई है, इन सासुआं के लिए हो है तो ये न्यू ही हो है। इब स्यामी ना बोलती ना, ज्यां तै माँ नू कहवै, स्यामी तो बोलती कोना तेरे। किमे बात कोनी स्याणी, घणे दिन की बात कोनी रह री। अपणे खेत में फैक्ट्री शुरू हुई होगी है, बस सामान आ जाए है अर कोई दिन पाछे है ना, उड़ै घर बणा लूँगा मैं, इस घर तै दूर रह लेंगे। चिक चिक बाजी काम धंधा नै और ठप कर दे है। ना, घणी चिक चिक बाजी होण लागी फिर, इब इतनी ना सही जाया करे, काम सरकी होया करे। इब काम करते करते भी फिर चिक चिक बाजी रहेगी ना, तो फिर तो मुश्किल ही पार पड़नी है। स्याणी, बस कोई दिन मेरी खातर और सुण ले, फिर अपणा काम शुरू होंदी, आपां दोनों धणी बीर अपणा फैक्ट्री संभाल लेंगे अर उड़ै ही घर बणा लेंगे, उड़ै रह लेंगे। तो कम से कम कह तो दियो माँ नै, गलती के है? नू बता इब, वो आके राखी है, माँ नै समझावां, वो ऊँट रेल में बैठाणा एक सवार सै, कोनी समझ में आवै। भैंस कै आगै वो बीन बजाई जाओ, मटर मटर जुगाड़ू ना, मतलब ही कोनी, वो बीन है, डीजे सै। दो दिन छोरी आवै, नू कोन्या ले राजी खुशी रहण द्यां ना, दूणी कलेश राखेगी घर में, दूणी कलेश राखेगी कर करके नै। एक मिनट सुख शांति ना रहण देती। पेट्रोल पी रही सै, कोई सा बोल दे, कोई सा बोल दे, सीधी छाती पै आवै सै। इस तरह करे तो हमनै तो अच्छी ना लागती, हमनै भूंडी लागै है। जाण बूझ के मैं खेत में लेगी थी घाम में मारण, वा बोली मैं खेत देख आऊंगी भाभी, कई दिन हो गए मन्नै जाए। अर बाबू गैल गया जिसमें। माँ का दिमाग इसा ए है। अब कोई दिन और सहन कर ले, ठीक? चल भीतर नै। कर राखी है सहन। ये भी बेचारी के करे, हद पार कर राखी माँ नै। नू थोड़ी ना होया करे, इंसान सैं ये, जानवरां तै भी बत्ता सलूक इन तै। इनकी इज्जत नहीं करणा, अर पाछै फिर बुढ़ापा में नू कह दे हैं भाई, बहू बेटे छोड़ के चले गए, नू दिखै कोनी गलती किसकी है किसकी नहीं। अरे अपणा आप में भी तो झांक के देखणा चाहिए इंसान नै, दूसरे पै पहले गलती काढ दे हैं। सुणै के? कड़ै ले, धूल ठा राखी, थोड़ा पाणी मार ले इसके ऊपर, पाणी। ओहो, करड़ा काम करा के ना। सुण। हाँ। खुशी की बात बताऊं? के? कि मीठा खुआणा पड़ेगा पहला। मीठा खुआ दूंगी। तेरे एक बात याद सै? के? इधर गुड़गांव में एक कंपनी थी, उस कंपनी के तन्नै फार्म भरे थे, याद सै? हाँ, जिसकी वैकेंसी लिकड़ रही थी, मन्नै कही थी मन्नै फार्म भरणा है। हाँ, उसमें इंटरव्यू खातर बुलाई सै तै, ठीक सै? अर तैयार हो ले, तड़कै चालांगे। सही कहो हो। फिर बोलिए एक बार। माँ। तड़कै जाणा। एक बार फिर बोले। ए माँ, गुड़गांव में मैंने नौकरी की फार्म भरे थे। हाँ। हाँ, अर उननै इंटरव्यू खातर बुलाई, फिर मेरी नौकरी लाग जाएगी, मैं भी शहर में जाके रहूंगी। अर आपनै बेरा है, बढ़िया बढ़िया कपड़े पहरा करूंगी माँ, और रुपये कमाऊंगी। छोटे छोटे कपड़े पहरा करेगी। वो सुनीलिया कोनी कहंदा? सुनीलिया, उस आली बहू भी उसे कंपनी में है। हाँ। बात बण गई तेरी तो। भांडे मांजणे आवैं तन्नै, घर का काम करणा आवै ढंग से? कंपनी में काम करेगी या? माँ, अच्छी बात तो सै, या कंपनी में काम करेगी। के अच्छी बात सै? पूरा घर का ना काम करण लाग रही सै। ए, रहण दे तू। एक लुगाई ना ब्याह तै पहले चाहे कितनी ए पढ़ ल्यो, लेकिन ब्याह पाछै ना उसनै ऐसी कर दे हैं कि वा अनपढ़ है, उसनै स्कूल का मुंह माथा नहीं दिखा। नहीं करणा चाहिए माँ। बहू ब्याह के ल्याओ घर का काम करण खातर, चूल्हा चौका करण खातर, ना कि नौकरी करो तम। अगर बहू कामयाब हो ना माँ, तो सासू ससुरा का सर ऊंचा हुआ है, और मैं तो नौकरी करूंगी। कर ले तो, तन्नै जाके देखिए तो। हाँ, मेरे तै ऊपर को ले जाएगा इसनै तू। मैं अपने सपने पूरे करूंगी माँ, और इस काम खातर है ना, मन्नै थारी इजाजत की जरूरत कोनी। तड़कै जाऊंगी। ठीक सै। तुम गेल्यां चालियो। देख ले, तेरी कमी है या, ठीक सै। के ठीक सै? माँ, कोई कमी कोन्या, अच्छी बात सै। बहू और बेटी नौकरी लागणी चाहिए, कोई दिक्कत ना होंदी। या बुआरी ठाके बुआरी मारूं इस घर में। मतलब इस घर की बहू बाहर जाके नौकरी करेगी, या चंदा बांधेगी मेरे सिर पे, झंडा बड़ा सारा। झंडा बन जाएगा, अच्छी बात है, गांव में नाम होगा, सब नू कहेंगे रोशनी के बेटे की बहू गुड़गांव में नौकरी करै। अरे रहण दे, मन्नै तो ऊं भी कोनी जाणते, तेरा बाप के नाम नै जाणै सै कोई, मन्नै न्यू ना कहवै, न्यू कहेंगे चंद्रपाल का बहू। मन्नै इस बात तै डर लागता, मन्नै डर नू लागै है, अक गाम में नू के बहू कमावै है तो माँ की इज्जत बढ़ जाएगी, लेकिन माँ नै बेइज्जती में सुआद आवै नी, बेइज्जती नू हो रही है कि बहुआं नै दाब के राखै, कुछ के राखै कि मैं ना समझती। अपनी चांच नै बंद कर। मन्नै न्यू बता, तू कमा, उस तै भरदा कोनी के? कोनी भरता माँ। किस चीज की कमी है? माँ, कमी मैं तेरे तै बात ना कर दी। न्यू बण रही सै, हाँ, आमदनी तो रुपया, वो ठंडी, खर्चा रुपया, वा बण रही है। ये दोनों जणे कमावांगे तो अच्छे रुपया में तो दोनों जणे खेत में कमा ल्यो, दुनिया नै सुथरे लागोगे। हाँ, किसान बण के रह जावां, किसानां नै बेरा कितना टोटा पड़ै है। रोटी तो गेहूं की ए खाणी सै, चाहे तू सीएम बण जा। मैं तो गुड़गांव में जाऊंगी। तो जाके दिखाइए तू। बात खत्म। ना सन बुड़वा लेगी। मैं भी चाल पड़ूं तेरे गेली। और के? ए! के माँ? जी, अब बहू चली गई है ना, तो देख लिए, आज तै काल हो जाएगी, कदे स्याणा बण रहा उन्हें, चौधर के फार्म भरे। तो बुआरी काढ ले माँ, मैं जाऊँ। मैं तो जलूस काढ दूंगी इसा सुथरा, अक थारे लत्ते पाड़ दे हंडेंगे, बैठ के देखियो बाहर ना करते। हेलो। हेलो। हाँ। क्या लाग रहे हो? क्या है कने, ऑफिस में तै आया था। अच्छा सुनो, मैं नू कहूँ थी। सुना। ले जाओ मने, भतेरी हो ली है बस। के बात, तावली मन भर गया तेरा तो? मन भी ना भरेगा के, सारी हाण कलेश राखे है माँ। बेरा ना, उरे थी जद तो नू ही रह्या करती, तेरा गाम छोड़ आओ, गाम छोड़ आओ। हाँ, तो मैं तो नू सोची थी ना, करवा चौथ पै आड़े ही रह जाऊंगी, मना लूंगी, अर आप भी आ जाओगे, पर मन्ने ना लागता इब आड़े किमे होवे भी गा। अरे। लड़ाई, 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 लड़ाई। आप आ जाओ, अपना घरां ही मनावांगी। आज आऊं के फिर लेने? आ जाओ जी, आज। ठीक सै, आऊं, आ जाऊं फिर मैं। ठीक सै, मैं भी तैयारी करूँ, बैग बुग पैक करूँ। कर ले जल्दी, रुकूंगा नहीं कदे, नू सोचे डटेगा। ना, ना, मैं आपे डाट के राजी कोनी। ठीक सै। बिना बात का तमाशा। ठीक सै, आ जियो, हैं? ठीक है। ठीक। अच्छा, या के बनी नू है? घणी तो नहीं लगी? हाँ, के कहण लाग रहा? हे भगवान, यू के होया? माँ, फिर वो हवन आला किस तरह के करा? पूछ ले यार बामण तै, हवन करवाना था। माँ जागी, हवन आला पूछे। ले माँ, तेरे तै पूछ के करण में भी ढाई आने हैं। बाबू, बाबू, रोण क्यां तै लाग रहा, के बात होगी? नाश हो गया। नाश हो गया? के कहण लाग रहे हो तम? हैं? ये बताओ। बात सवा बताओ। बटेऊ छोरी ने लेण आओ था। हाँ। एक्सीडेंट हो गया। अच्छा, घणी तो नहीं लागी? अरे सै कड़े, ले मैं जाऊँ। घणी लागी कोनी बेटा, भगवान ने प्यारा हो गया। हे भगवान, यो के हो गया? बाबू, तुम देख के आओ, किसे को झूठ झाट तो नहीं बोल रहा है? अरे। अरे इन बातां के झूठ होया करे के? बाबू। बेबे ने के जवाब द्यांगे, वे के कहांगे? के बात होगी? क्या? माँ। झगड़ा। माँ, बताओगे कि नहीं? माँ, क्या दिखे भाभी तुमने? ओए बेटी। हाँ। ए बेटी। क्या हो गया माँ, बताओ तो सही। लुट गई। भाभी। ए, तेरा धंधा खा गया उस बटेऊ ने, एक कला माता वाली हो। बटेऊ? हाँ बेबे, जीजा ना रहा, एक्सीडेंट हो गया जीजा का। मैं नहीं, थोड़ी देर पहले तो बात करी थी, तू बोला तन्ने लेण खातिर आण लाग रहे। आण लाग रहे थे। चल, गाड़ी खड़ी है, उठ चलांगे। अगला पूरा बाट देखना है। भाई। ठीक है भाई। देख, चल नहीं अपने। चलना तो पड़ेगा। अरे, चल बेटी। के कहण लाग रही है माँ? मेरी बेटी ने। के कहा है? किते कोन्या मेरी बेटी, किते कोन्या मेरी बेटी। अपनी बेइज्जती बापड़ा तै दूर नहीं लाडो ने। अरे हड्डियों ने तम, कला मत तालियो तम। ए होनी जिस दिन तक पड़ी थी ढूंढ में नाश कर दिया, इब तो तम राजी होगी। मेरी छोरी विधवा करके तम। तमन्ना, खड़ी हो भाई। चल बाबू, किते कोन्या। खड़ी हो। खड़ी हो बेटी। अरे, छोरा भेज रखा था। माँ, ले जानी तो पड़ेगी यार। कौन जानी पड़े, ठीक सै। तम परा हो जाओ, मेरी छोरी का हाथ ना लगाओ। बेबे, चल। और ये बस छोरी। अरे, मैं ना जान दे मेरी बेटी। जो इसका हक सै वो तो पूरा कर लेने दे। सारे रीति रिवाज निभाने पड़ेंगे समाज में रह के ने। बाबू। नु कोनी होया करे सै। समझाओ ना, के हो रहा है? के कती? छोड़ इसने। कितने बन जा, मेरी बेटी कितने ना जावा। अच्छा, तेरे एकली के दुख सै के? म्हारे दुख कोनी? अरे, नू किस तरह बैठा है? हैं? मुंह लटकाई? बाबू, जिस बात का डर था वो हो गया। चौगरदे ही नुकसान हो गया अपने तो। अरे, क्यां का डर था? वो बटेऊ तो खत्म हो गया, भाई करड़ाई थी। यह तो कहूँ, चौगरदे ही नुकसान हो गया मन्ने। और के हो गया? फैक्ट्री खातर रुपये भरे थे ना। हाँ। सामान लिया होगा। भाई, पासे कोनी हो, रुपये डूब गए। पास कोनी, रुपये डूब गए। रुपये तो डूब्या करें तो भाई। पास नहीं होते रुपये, उल्टे मिलेंगे अपने। भाई, बेरा कोनी, वो तो साफ नाट ग्या, न्यू बोल्या भाई, रपी रपी कोनी। अर मेरे ढंग तो वो दो नंबर आला सिस्टम था, न्यू बोल्या भाई, मेरे पे मांगण भी ना आइए। अरे तो तू कायदे कानून हो सैं, उनके हिसाब से उल्टे मिल सके रुपये तो। तन्ने किमे का, वो आगला चेक लिया होगा और भी किमे करया होगा। हाँ, कंपनी भी होगी, उनका नाम भी होगा, फोन नंबर भी होगा। न्यू थोड़ी सै रुपये लेके न खा जाएंगे। बाबू, नंबर सै कंपनी किमे कोनी, मैं तो न्यू सोचूं था जल्दी काम हो जाएगा, दो नंबर तै करवाऊं था। अच्छा, मतलब तन्ने रपी दे दिए, तन्ने बेरा भी कोन्या, कौन सै, कड़ै के सै, के मतलब सै, के ना सै, खो दिए सारे रपिए। तो भाई, मैं के करूं, तो मैं तो न्यू सोची थी अपना काम बढ़िया चाल जाएगा, सुथरी ढाल हो जाए सारा किमे, पर खा गया वो तो रुपया। अर तन्ने न्यू कही थी ना, अक यो काम करणा कोई न्यू हांसी खेल कोनी, ध्यान तै काम करिए, सारे रेट सीखिए, हैं, अर तू बणा स्याणा, न्यू कह्या करें घणी स्याणी दो बै पोवै, अर फिर भी भूखी सोवै, वा कर दी तन्ने तो। मन्ने सुणी वा तो नहीं बण रही सै। के रै? ये बता ए दे मन्ने, मैं तो उस चक्कर में सूं। के सुणी थी तन्ने? के सुणी है? बस बाबू, इसकी मेरी बात सै, मैं एकला बैठा जिद्दे पूछूंगा लगता है, पर ये ठीक कोनी वो बात। बाबू, मन्ने बता दे। ना बाबू, कोई बात नहीं। मैं तो न्यू कहूँ था, तमन्ना बेबे ने भेज दो एक बार, कई दिन हो गए अर माँ भेजदी कोनी। हूँ जीजा सरकारी लाग रहा था भाई, अर वे रुपये तमन्ना बेबे ने मिलेंगे। मैं न्यू सोचूं था किमे बेबे के भी सहारा लाग जा, अर किमे अपने भी लगा दे रे भाई, किल्ले छूट जाए ना उल्टे। सहारा की बात तो सच्ची है, रुपये भी मिलेंगे, उसकी नौकरी मिल जाए। हाँ, हाँ, इसने तमन्ना ने उसकी जगह मिल जाए नौकरी। नौकरी मिल जा तो भी बढ़िया है, बेबे ने सहारा हो जाएगा। और मिली थी, वो धन सिंह मर गया था और उसका छोरा ने बिजली बोर्ड में मिल गई नौकरी जाके तो ना। माँ तै बात कर लियो, भेजो किसे ढाल ले दे के, हाथ पां जोड़ के। बात के सारी उम्र झुकी जाओगे माँ आगे। माँ तै तो बात करो थम, ठीक सै, हम तो म्हारी घरआली तै बात कर सकां हां, और या बात ठीक करना रहे हो। तमन्ना ने भेज के ना, भेजने के लागे थे। एक काम करां, कागज उरे लगवा दे सारे। भाई, हाँ, माँ तै तो बात हो, भेजनी जरूरी है भाई, उड़ै गाम में दिखाणी जरूरी हो सै। अरे तेरी माँ ने तो मैं समझाऊंगा। आपका गाम रह, न्यू देख। बाबू, एक बार जाके माँ तै बात करो। ठीक सै, मैं करूँ भाई या बात, अर ये जरूरी काम सै ये तो। हैं, होनी थी तो वा तो होगी, बाकी छोरी का तो दुख कोन रहेगा, या तो सुखी रह जाएगी मी। बात तो ठीक हो बाबू। मैं करूँ जाके बात। आई भी के ब्याह होगा बेचारी का। एक बात तो सै, रपी रपी दिखा अच्छे मिलेंगे। हाँ भाई, बताओ, क्या था करन को 60-70 लाख रुपये मिले इकट्ठे। ओहो, उरे बैठे सै के? और कड़ै जाम थे। ठीक हो गया छाणी, तेरे तै बात करनी थी। मेरे तै के बात करनी? लुटी पिटी बैठी हूँ मैं तो। अरे लुटी पिटे तो हम भी बैठे सां। फिर एक बात बता, नू के सारी उम्र लिकड़ जाएगी, छोरी की जिंदगी का भी सवाल सै, उसके बारे में भी तो सोच थोड़ी बहुत। के सोचां छोरी के बारे में? दूध के दांत टूटे कोनी है छोरी के, चार आंगल घी में दुख पड़ गया। तो स्याणी, जिद्दे तेरे तै एक बात करण आया सूं। देख, बटेऊ था सरकारी नौकरी, हैं, अर छोरी ने है ना, साइन करेगी ना कागजां पे, तो नौकरी मिल जाएगी, अर किमे रुपये मिलेंगे, इसकी जिंदगी सुधर जाएगी, अर आगे सी है ना, कोई बालक देख के ना, इसका ब्याह भी कर देंगे। या साइन करेगी, नौकरी मिल जाएगी, और फिर या हांडे जागी, दफ्तरां में और हंडा दो इसने। यो दुख छोटा है के? अरे दुख तो बड़ा ए सै, दुख का तो पहाड़ टूट रहा सै, हमने के बेरा कोनी। फिर इसने और दुखी क्यों करे सै? इब तो छाती कै ला के रखे, कै दिन रखेगी, और कै दिन पार पड़ जाएगी। मैं जीऊँ इतने तो पार पड़ ए जाएगी, पर ये भुआसा है ना, देख देख मेरी छोरी ने अर दांदा गेरे, इनका पार लिकड़ गया दांदा। के बेरा कड़ै सी जाके डटेगा, ये कोनी जीण दे इस छोरी ने। अर ना मैं मेरी छोरी ने किते भेजूं, को दफ्तर में साइन करण भेजणी नी, अर को मन्ने नौकरी चाहिए नी। बैठी रहेगी, दो टूक खा लेगी मेरे साथ बैठ के। अरे तू के सारी उम्र बैठी रहेगी, तै मरगी, जित पाछे छोरी खरा माटी कोनी हो जाएगी? तो अमर फल कौन खा रहा सै? अगर मैं मर जाऊंगी, सारे जीवेंगे। तो स्याणी, मानूं सूं, दुख पड़ रहा सै, तेरा दिमाग काम कोन करदा। शांति तै, ठंडा दिमाग तै सोच के देख। के सोचूं? अक छोरी की भलाई इसे में सै। क्या में? अक इसने नौकरी लगा द्यां और पाछा आगे से इसका ब्याह कर देंगे। थारा कहण का मतलब इस छोरी ने उड़ै सासरे भेज द्यां, सासू सुसरियां आंगर, देवर जेठियां आंगर ठोकरां में, हैं? अरे ठोकरां में नू कहा करे, बेटी का तो है ना ब्याह पाछा सासरा होया करे सै। अर तेरे या बात स्याणी समझ में कोनी आ रही। मन्नै कुछ नहीं सुणना, ना मन्नै समझण की जरूरत, अर ना मन्नै थारे ज्ञान के भंडार चाहिए, ना मैं मेरी छोरी नै किते भेजूं। बस बैठी है, मेरे जख्मां पर नूण गेरण की जरूरत नहीं। अरे हम तो जख्मां पर दवाई लावां सां, फेर तेरे समझ में कोनी आंदी या बात, बेरा कोनी तेरे के पटा चढ़ रह्या सै। मेरे तो पटा चढ़ रह्या हो, चढ़ रह्या है, पर मैं थामनै एक बात पूछूं हूँ, जे तीन छोरे होंदे, अर एक छोरे की बहू मर जाए, तो उसनै कड़ै काढो रे? देख किसी बात करण लाग रही सै। अर छोरा छोरी में तन्नै किमी फर्क कोनी लागदा? छोरी तो पराया धन हो सै, अर छोरा नै तो उरे रहणा घर नै। मन्नै कोनी करणी मेरी छोरी मेरे तै दूर, मन्नै कोनी चाहिए इसी रकम, ना मन्नै किमे चाहिए, बस मन्नै मेरी बेटी मेरे धोरै चाहिए, मैं ना भेजूं किसी। स्याणी जिद्दी नहीं करया करै सै, छोरी की जिंदगी खराब हो जाएगी। और ये जिद्दी, तम जिद्दी बांधो मेरे गेल्यां आके नै, न्यू कोनी अक मेरा दुख बंडवाओ, दूनी ओरणी लगाओ, कदे बहुआं का नंबर आ जा, कदे छोर्यां का नंबर आ जा, बची कुची कसर तम पूरी कर ल्यो। मानूं सूं, माँ की ममता होया करै सै, फेर इतनी ममता भी नहीं होया करै सै। तू तो उसके छोरी के प्यार में कती आंधी हो रही सै, तन्नै कोई किमी समझावै तो तेरै बात समझ में कोनी आंदी। अरे मैं भी उसका बाप सूं, उसकी भलाई खातर कहंदा हूँगा, मैं उसका दुश्मन ना हूँ। वा छोरी दो टूक खा है, थारै सुहाण कोनी के? काढ के राजी हो उसनै। जब एक बार कह दिया, 100 बार कह दिया, 1000 बार कह दिया, मैं ना भेजूं मेरी छोरी नै, अक थाम उसनै काढ के राजी हो, जहर की गोली दे दे हमनै माँ बेटियां नै, पैंडा छुटेगा। अरे हम तो किते जान लेण देण है, हम तो उसकी जिंदगी और बनाण लाग रहे सां। जब न्यू कह दिया मन्नै कोनी भेजणी, कोनी भेजणी, एक तलाक तै कोनी भेजणी, अक जरूरी है उसनै काढणी, लूह का मुंह भरया उसका, के बोलेगी वा जाके दफ्तरियां में, कर देगी के साइन? अरे पढ़ी लिखी सै और उसकी जिंदगी का सवाल सै। पूरा भाई भाभी धोरै कै दिन रह लेगी और कै दिन उसकी पार पड़ जाएगी। लुगाई के समझ में कोनी आ रही, बेरा कोन दिमाग में के चाल रह्या सै। कोई समझा ल्यो, मेरी बात कोनी मानदी या किसकी बात मानने की बता। बेगन हो गया भाई। अड़ै बैठे हो के? मैं सारा देख आई नीचे। अड़ै क्यां खातर बैठे हो? अरे, अड़ै के बैठे हूँ, सोचण लाग रहा हूँ मैं। अर घणा कसूता सोचण लाग रहा हूँ। सोचण के लाग रहे हो? अर इब घरक्यां नै बेरा लागेगा तो किस किस नै के के सफाई दोगे, के बताओगे घरक्यां नै, के जवाब दोगे? बावली सै के, घरक्यां तै सफाई? मन्नै पहले कोनी बेरा पाटण दिया रे, इब तो मैं बेरा के पाटण दूं था। मेरे दिमाग में एक आइडिया चल, आइडिया के, सक्सेसफुल होगा वो आइडिया। इब कौन सा आइडिया आ गया? आइडिया यो है, तमन्ना। अरे ना चिंता कर, मैं नीनो ही निगाह सै। कौन के बेरा कौन लिकड़्या वड़, थोड़ी सी भी न्यू भनक लाग गई ना, अगर देख लो फिर। तमन्ना के रुपये आणे हैं 30, 30 नहीं, 70 से 75 लाख रुपये, उसका तो 80 लाख रुपया हो। जीजा कोनी मरा था के, सरकारी था। तो वे रुपया आपणे तो क्यों देवेगी? वो तो तमन्ना जीजी खुद रखेगी। बावली सै तू, वा तो रखेगी, पर आपां रखण थोड़ी नहीं देंगे। सीधी सी बात या है, बस एक ए काम करना है, इसका अकाउंट तै मन्नै मेरा अकाउंट जोड़ना है। सीर का खाता सुण्या होगा? हाँ, ज्वाइंट खाता कह्या करें उसनै। ज्वाइंट खाता, वो करना है। वो करया पाछे जो उसका अकाउंट में रुपये पड़े, मन्नै कढवा लिए, बस। न्यू तो थारा दिमाग घणा चाल रहा है, एक नंबर का प्लान बना रखा थामने तो। और यो प्लान न्यू मान ल्यो, सही पार उतर जाएगा ना, तो सारे काम सही हो जाएंगे। घरक्यां नै भी ना बेरा लागेगा और अपना भी काम लिकड़ जाएगा। बावली, चिंता ना करे, मेरा काम सै वो तो। अरे एक काम और है, इसका ब्याह आपां नै होण नहीं देना है। जो होगा तो वे पैसे याद आओगे, और पैसे याद आओगे, इतना तो मैं कर ही दूंगा काम। बस एक ही चीज। हाँ, टाल करण आले, थम रहे बीच में, थम नाटे जाइयो। अरे लुगाई की घर में ज्यादा चाल्या करे। हाँ, माँ चालण दे के? अरे माँ इतनी ना चालण देती। कै दिन की सै, माँ के टिक लिए गोडे, माँ ना बोले इब किमे, ठीक। बस अपना है, ध्यान राखिए। तो ध्यान थम भी राखो, न्यू मुंह बना के मत बैठते हांडो, नहीं खामखां ही शक हो जाएगा कि शक नहीं। अंदाजा के बैठा है। मैं तो सारा देख आई नीचे। घरक्यां नै न्यू तो बेरा है कि घाटा लाग गया है, न्यू थोड़ी ना बेरा है कि वो कड़ै खर्च करे है और के करया के नहीं। बावली इसतै भी सारी बता देगा। टेंशन तो हो ही जाओ मेरे भी खामखां। तो घरक्यां आगे तो थोड़ा मुंह बना के बैठा कि छोरा का घाटा लाग रहा है, उनका आगे डीजे बजांदा नहीं जाऊंगे। चलो ठीक सै, जिस तरह बढ़िया लगा न्यू करना। तमन्ना। हाँ माँ। सारा घर में देख आई बेटी, आड़े डांगरे में आगे बैठी तू, हैं? ए बेटी, यो के करया तने? हैं? तने ज्वाइंट खाता करवा दिया, भाइयां का, भाभियां का, सारयां का तने खात्यां में सीर करवा दिया। तड़के तने रोटी सै के? माँ, भाई भाभियां बिना न्यारा भी के है, अर मन्ने लेके भी कित जाणा है। इब तो जो किमी है, इन्ने का है। अर रही बात टूक देण की, तो इब भी देण लाग रहे हैं ना, पहले भी दिया करते, आगे भी दे देंगे। तू इतनी मत ना सोचा कर, तन्ने पहले भी कह्या करती मैं, अर इब भी न्यूए कहूँ हूँ, तू अपणे ऊपर थोड़ा कंट्रोल राख माँ। बेटी, तेरे देखूं ना, जी मेरे झाल उठे है। के हो गया मेरी बेटी गेले? अर ये टूक सै ना, ये मैं जीऊँ इतनी दाब के राखूं सूं, जिब्बे मिले हैं। मेरे मरया पाछे ना ठोकर मारेंगे ये, मैं जाणू इनकी जात ने। बावली बेटी। मैं कोनी हो माँ, मैं भी जाणू हूँ मेरे भाइयां ने कि वे किसे हैं अर किसे ना। खरबूजे ने देखे, खरबूजा रंग पलट जाया करे। भाइयां का देखा कोनी ते और भाभियां गेले सै भाई। तन्ने कोनी बेरा के के बात बनावेंगे ये पाछे। मैं तो न्यू कहूँ हूँ, तू तेरे खाते न्यारे करवा ले। ना माँ, खाते सीर में ही चालेंगे। अर फिर मन्ने रुपया का करना के है, नू बता ने। दो बेटी, दो रोटी न्यू ना मिले, दो आने गोजी में होंगे ना, जिब रोटी मिलेगी। बूढ़ा ना बालक पाले, खेती करे, दिन रात कमावे, अर छोरा नौकरी लाग जा ना, तो उस बूढ़े ने भी टूक कोनी होंदा। तू तो ब्याही थ्याही सै, न्यू कहंदे दिखेंगे, रपिये सामने जाए जी, जा थारे घरां, फिर के करेगी? ब्याही थ्याही थी माँ। बेटी। इब तो सब किमे बर्बाद हो गया। बस बेटी, तू चिंता ना कर, देखी जाएगी मालिक किस पर सोल बैठावेगा, पर करया तने सारा काम गलत सै। तू इब भी नू ही कहण लाग रही है, इब तन्ने सारी बात नहीं बताऊंगी तो और कौन सुनेगा? जे तू ये ना समझेगी माँ, के गलत कर दिया? बेटी। तेरे ही बेटे हैं वे, तेरी ही बहू है। बहू है ना वे, मेरी बेटी तो कोनी। मेरी बेटी का दुख वे के जाणे, किसा का दुख हो सै। उलझ कालजा बात कर दे। अर मैं सबने छो मांदी दिखूं, मेरे भीतर का दुख किसे ने ना दिखदा, तेरे बाबू ने भी नहीं। वो भी न्यू कहता, बोले, "भेज दे इस छोरी ने।" अरे न्यू कोनी बेरा, कड़े भेज दूं छोरी का, कौन धणी है, किसके सहारे, ओड़े पिता का टक्कर मारेगी के, किसने बोलेगी मेरी बेटी। जब बाबू भी न्यू चाहवे मैं चली जाऊं, तो कोई बात ना माँ। ना बेटी, मैं किते ना जाण दूं मेरी बेटी ने। अर मैं जीऊँ ना इतने नौ हाथ की सोड़ में सो तू। तू न्यू सोचे तेरा दूसरी जगह ब्याह कर दूंगी, मैं वो भी ना करूं। मेरी बेटी ने अपनी कालजे के ला के रखूं। भाभी, किमे खाण का बणाया है के? भूख लाग रही है। काल भी मैं बरती थी अर आज भी किमे ना खाया है। खसम ने खागी और के म्हारा जी खावेगी? भाभी, नू क्यां तै बोले है? सही बोलण लाग रही हूँ। सब ने खा लिया, पी लिया, सब निश्चिंत हो लिए। इतना खाणा याद आया सै, इतना फालतू ना बनाती मैं, ठीक है? किमे कोनी बच रहा। सब किस्मत का खेल है भाभी। वे उड़े अर मैं आड़े, क्यूकर खागी? अर कोई लुगाई इसी देखी है के जो अपने खसम ने खा जा? जीता जागता सबूत रह्या, और के दिखाओगी? हैं? तन्ने रहणा इस घर में था, समझी? तू म्हारी सौक बन के रहणा चाहो थी, वो रहण लाग रही है। भाभी। सही कहूँ, तेरे के सुहाणा हुए थे, हम अच्छी जिंदगी जीवां हां। क्या खातर आई तू? कौन सी इसी रींगटी है जो धणी के होते सोरा ते करवा चौथ मनाण पीहर आओगी? तो मैं तो न्यू सोची ना कि ले अपने भाभियां धोरे चली जाऊं। ओ, बहुत बड़ा एहसान कर दिया तन्ने तो आके ना म्हारे ऊपर। जिंदगी नरक बना के धर दिया पाछे। तेरा पाछे ना एक दिन सुख का सांस कोनी आया हमने। ठीक, काम आली बाई की ढाल लागे ना वहाँ सारी हाण। खसम ने भी खागी अर तू खावेगी हमने भी। ना भाभी। भाभी। हाथ जोड़ूं, इसे हेल म ना घाले। अच्छा। अर रही काम की बात तो मैं आपे कर लूंगी। तेरे तो बरत पूरे कोनी होंदे, बेरा कोनी तू कौन सा खसम मांगण लागी? क्यां के बरत करे है? न्यू तो बता दे एक बार। अपने भाई भाभियां खातर करूँ। बस रहने दे, रहने दे। इब तन्ने तेरी माँ ने कोई नया टोह लिया होगा, उस खातर करण लागी दिखा, उसकी लंबी उम्र खातर। एक की ना होई, दूसरे की के करेगी? खप्पर भरणी। ले, अर कर ले साफ, किमे कोनी खाण पीण नै। आगै नै हो ले, का काम हाथ बटवा दिया करे, माड़ी कोन्या होवे तू। ना मरती तू। आई भाभी आली चाल के नै, ये लतड़े धो ले नै। तो गेर तो राखे भाभी मशीन में, वे धो जाएंगे जद तो गेरूंगी। ये मशीन आपे धो के सुखा देगी के? इसमें तै भी काढ के ना निचोड़ के फिर सुखा के आओगी छात पर। अक मैं कर दूं सारा काम है? तो मैं तो ना कहंदी आपने कि आप करो, मैं आपे कर लूंगी, पर पहले धो तो जाण दो। देख कितनी सफाई देण लाग रही है, जितनी शरीफ बणन लाग रही ना, इतनी सै कोन्या तू। चंबो चाली तू। हमेशा हमें सुणती आई हां दोनों जणी इस घर में, सिर्फ तेरी वजह तै। हाय भाभी, मेरी वजह तै क्यों सुणती आई हो? जब भी माँ थमने किमी कह्या करती, मैं हमेशा माँ नै रोक्या करती। माँ, रहण दे, न्यू मत ना करे, यो गलत सै। पर मेरी कमी कित रहगी, न्यू तो बता मन्ने। ये ना मगरमच्छ आले आंसू, ये तो कर ले बंद। अर रही बात सुणाण की माँ नै, तो तेरी वजह तै सुणन नै मिली रहा करदा, ठीक है? 24 घंटा कलेश तो रहा करदा, आज इस ढूंढ में बड़ जाया करती ना, उससे टाइम कलेश डबल हो जाया करता, सिर्फ तेरी वजह तै। इब न्यू कह है मेरी वजह तै, तू ही तो है बिघन की जड़। इतना वो बटेऊ मरे, इतना तू क्यों ना मरी? जब म्हारा भी पैंडा छूट जांदा, हमने भी ये शकल ना देखनी पड़ती तेरी। फिर तो अच्छा हो जांदा, सब किमी सही हो जांदा जब मैं मर जांदी तो। अर मन्ने नू कोनी बेरा था, तम मेरी या दुर्गति करोगे। माँ मन्ने खूब कह्या करती, बेटी कोई किसे का कोनी होंदा, तू संभल जा, तू मेरी बात मान ले, अपने धोरे रुपये राख ले, ज्वाइंट मत करवावे खाता। रोण नै तो रहण दे, अर यो काम कर ले, अर इन्ना झाड़ू भी पड़ी है, पोचा पड़ा है, अर रोटी बनानी पड़ी है, सारा काम पड़ा है। सारा करूंगी भाभी, सारा करूंगी। फिर करेगी और किसने कहेगी? हम कर देंगे के? इस घर में बड़ी के ना उस दिन धंधा पीटण लगे थे हम तो। ये भी इसने काम करती नै भी जोर पड़ा है। कर, तू चल जा ना, काम कर ले ना। खाण खाण पर ध्यान दे, दे ही बनाण पर। खाणा तो तू किम्मे भी ना छोड़ती। हाथ चला लिया कर ना, एकाधा काम हो जा। करूँ। करूँ हूँ। तावली सी धो ले ना, मशीन चला दे। करूँ हूँ। रोणा गेर राख्या इस डुग्गर में। आ जा, कुआड़ डाले यो। दुनिया नै दिलासे देंदी हांडां, अपनी सुधरती है कोनी। सुधरती के स्याणी, तै भी है ना, कह्या कोनी मान्या। अर नू कहा करे हैं, इब पछताए के होत जब चिड़िया चुग गी खेत। के कह्या कोनी मान्या? मैं नू कहा था, छोरी नै उड़ै भेज दिया, नौकरी भी मिल जाएगी, इसने रुपये भी मिल जाएंगे। ना, भेजूं कोनी, भेजूं कोनी। फिर ऊपर तै छोरियां के खाते जुड़वाए दिए, बता 70 लाख ना जीम गए। मन्नै नू बता सैणा, थमनै ना बेरा था के थारे छोरियां का पहले लोन लिया था, वो भी बड़ी मुश्किल तै हमने तारया था खेती कर करके। उननै तो एक पैसा भी ना भरया, जीम गए ना, अर अपना मुंह पर हाथ फेर दिया। मैं न्यू चाहूँ थी अक छोरी का गोजी में पैसा हो, इसकी इज्जत हो, पर ना, बेरा कोनी ऊपर मालिक के हंसे है। जितनी मैं न्यू चाही है ना, अक मेरी छोरी की इज्जत हो, उतनी ठोकरियां में रुली है। मेरे पै देख्या ना जावै छोरी के मुंह कानी, देश का धंधा पीटे है। देख स्याणी, छोरी इतनी दुख कोनी पावै, फिर ना, तेरा भी बेरा कोनी, आँख्यां पट्टी बंध गई, छोरी छोरी दिखी गई। अरे छोरी की जिंदगी भी देखणी थी। दिखे गई, वा तो दिखे गई, इब कोनी दिखदी के? मेरी एकली की छोरी वा, थारी कोनी। अरे मेरी तो सै, मेरी सै, तू कदे मेरे कानी बोली कोनी, ना मेरे तै बतलाई। हाँ, तू इब बोली है मेरे कानी। अरे तै मेरे सेती सै ना, तो मैं उन छोरियां नै भी देख लूंगा। मैं तो घणी लिम्मी खेंच रहा था, मैं कहा या कोनी मानेगी, अर तू एकला रह जाएगा। छोरी का आंसू ना सूखे, एक पैसा कोनी धोरै, ठोकरां में रुळगी, सिर पै तै सुहाग उजड़ गया। कदे न्यू समझ्या ही कोनी अक अपनी छोरी खातर के चाहवै। मैं जो चाहूँ थी ना, वो मेरी बेटी का कदे नहीं होया। मेरी बेटी दूनी रेतां में धसदी गई। मैं न्यू चाहूँ थी कि मेरी बेटी के बाहर की बाल भी ना लगे, पर दूनी ठोकरां में गई। स्याणी, तू के जाणे, मन्ने छोरी का दुख कोनी, मन्ने तेरे ते भी ज्यादा दुख सै। फिर मैं तो अपने छाती पे पत्थर धर रह्या सूं, के करूं? तू तो रो के बता दे सै, मैं तो रो के भी कोनी बता सकदा। नू कहेंगे, मर्द माणस होके रोण लाग रह्या सै। मैं के एकली रोऊं हूँ? छोरी ने जिंदगी भर का रोणा दे गया। अर ठोकरां में रुला के मेरी बेटी ने रही खुही छोरां ने रुला दी। जिब्बे मैं न्यू कहूँ थी, अक बेटी, मैं जाणू तेरी भाभियां ने अर तेरे भाइयां ने, ये कोनी काम के, कोनी इज्जत करे तेरी। ना माँ, मन्ने इनके धोरे रहणा है, इन्हें धोरे रोटी खाणी है। इब तो मन्ने न्यू डर लागण लग गया के माड़ी सी तेज बोलगी तो मेरी छोरी ने रोटी कोनी, ना मैं रोब तै रोटी खाया करदी। स्याणी, कोनी अपणे बालक ना अपणा कह्या मान्ने, ना अपणी बात मान्ने, बस उन्हें तो रपिये चाहिए, चाहे लोन के मिल जाओ, हैं, चाहे छोरी के रपिये मिल जाओ, हैं। तुम तो बाप सो। बूढ़ा मरो चाहे जवान, उन्हें तो हत्या ताईं काम। तम तो बाप सो, तम तो पूछ सको अपणे बालकां ने कि तम चाहो के हो, के सारी जिंदगी न्यू ठोकरां में रहोगी छोरी? बालकां ने कहूँ नहीं गा, उन्हें लबड़ धक्के लूंगा और धमकाऊंगा। और मैं तेरे ढाल कोनी, पहली तो टाडी गई, अर इब भीगी बिल्ली बणी खड़ी सै, इब रोण लाग रही सै। हैं? नू थोड़ी होया करे सै। अर मैं तेरे कही, मान जा, मान जा स्याणी, मान जा, तैं एक कोनी मानी मेरी, ना और किसे की मानी। इब दुख पाओ सै। कुछ भी करो, पर मेरे पे छोरी का दुख ना देख्या जा, किमे तो समाधान होएगा इसका। अरे समाधान तो करना ही पड़ेगा, मेरे तै के देख्या जा सै। आ जा, उन तै बात करांगे। ए दीपक, ए संदीप। कोनी सुणाई उनने। इब क्यां ने सुणा थी उनने, इब तो उनके कानां में डाटे लाग गए। ओ छोरा, देख, इब सुत्ते उठे आओ सै। क्या हो गया बाबू? वो दूसरा कड़े है, हैं? डांगरां कन गया था, मेरे तै कह के ना। यो आ गया। ये रुक्कम रुक्का हो रहे सो। रे रुक्कम रुक्का, तमने शर्म आओ सै थोड़ी बहुत? क्या हो गया बाबू? हो गया? अरे छोरी के रपिये खा गए और उसने दुखी रखो। अरे बेचारी वा तो पहली घणी दुखिया सै, और के ना मारोगे के? तमन्ना तो दुखी है के? हाँ? ना, सुखी सै या तो। के बात बेबे, क्यां का दुख हो गया तने? अरे क्या दुख हो गया? मैं या तो पूछूं, के दुख सै तने? तै पूछ ले ना। हाँ। भाई, क्यों बातां ने घुमाण लाग रहे हो? जो मेरी गैल होण लाग रहा है, वो थमने भी बेरा है। इसे बावले तो ना बणो रे। इन्हें कोनी दिखे, इसकी बहू छोरा का बहाना लिए भी अलग सुत्ती पड़ी है। माँ, हमने तो सारी चीज दिखे है। मेरा बेबे किसी बावली बावली बात करण लाग रही है। भाई, मैं तन्ने कहूँ, बाबू ने पूछण दे। बाबू पूछण आ रहा आज। तै पूछ बाबू, के दिक्कत है? हमने तो किमे लागदी कोनी। इसने, अरे मैं घर में रहूं सूं, मन्ने बेरा कोनी? अरे थारे 70 लाख रुपया है छोरी के, उनने जीम गे तमी, और तू के बोल सै? वो लोन लिया था, वो खा गया। अरे वो किस्तां मन्ने भरी है। बाबू, फिर क्या हो गया? तू खा लिया, खुल गया, 70 लाख थे वो खा लिए, के दिक्कत आओ सै तो? अच्छा, छोरी का खा लिया। अरे डूब के मर जाओ, किमे सारा लाना चाहिए इसका। सारा लगाण ला। और थोड़ा है। रहण दे भाभी, मन्ने बेरा है थम क्यूकर राखण लाग रहे हो। तो घर का काम तो करना ही पड़ेगा जीजी बे। सारा काम करती आणी भी टूक कोनी मन्ने। फिर ताने मिले हैं टूकां की जगह। क्यों का तमन्ना? घर का काम तो करना पड़ेगा। तेरे सासरा रहा तो सासरा भी करना पड़ेगा। अके माँ ने करना पड़ेगा। के दिक्कत आओ सै? सही है भाई, काम आली बात तो तने सुणगी, पर बेबे ने टूक कोनी मिलते, भूखी रवे है। टूक तो बेबे इनने भी कोनी मिल्या करदे, तेरी भाभियां ने भी, हैं? बाबू तो वा करे सै, दूसरे के लागे बीत में, अर आप वाली के लागी जिब में। हाँ। इब तै कहेगा कि मैं कहूँ बाबू ने, बात असली बात सै। अरे के बात सै, बात बता दो ना। बता दे के, आज मेरी माँ की छोरी का लाग रही है ना, तो ये तो मेरी माँ का दर्द हो रहा है, ठीक सै? आज दूसरे की छोरी का लाग्या करदी, जित मेरी माँ का कदे दर्द कोनी हुआ जिंदगी में। हाँ। क्यों माँ? बता, साची बात सै कोनी सै? अरे माँ की गलती कोनी, गलती बाबू की सै। बाबू तो आज तो पूछण आ गया कि भाई क्यों, क्यां खातर? कदे माँ तो पूछी के इनने क्यों दुखी करे है अर क्यां खातर करे है? जिसने मैं के कहूँ सूं, धर्म के माँ बाप सो थम। एक बात बता, इनके। एक बात बता। अरे बेटा। तारा आया करदी, तेरे ते कदे बुरा बोली तने? फिर कद छो में आई हो, कद न्यू कहियो, तेरे ते किमे देवां कोनी, लेवां कोनी, खाण पीण ने तेरे ते किमे नहीं दिया हो, तो वा बता। फिर भी माँ का चिंगरी रहा करदी, क्यों? तो उस चीज की सजा मन्ने क्यों भाई? सजा कोनी या, सजा कोनी बेबे। वो तो तेरी माँ तो पूछे। हाँ। या क्यों इनने, है? इनने किस बात की सजा मिल रही थी? तन्ने तेरी सजा देगी, तै इनकानी भी तो देख। बेबे, हम तो गली में भी पिटी हाँ। हाँ। तो और के पूछेगी? इतनी जिसमें के इस घर की बहू बोल है माँ। मैं के बोलूं? हैं? मन्ने तो बेटी बेटी दिखे थी। हाँ। या तो गलती थी। अर बेटा, या तो घणी ए समझाई, इसका तो समझ में कोनी आई, पण ताम क्यों बेशरम हो गए? छोरी के रपिये खा गए। अरे तामी, थारे तै बुरा इंसान नहीं हो सकता दुनिया में। अर तमने चारुआं ने घर तै काढूंगा, अरे तमने बेदखल करूंगा, वो न्यारा। बाबू, बेदखल कर सौ बर, पर तू पहले तेरे कानी झांक, भीतरला में। थार पे के गलती हो रही है, हैं? अर माँ पे के गलती हो रही है? बाहर न चलो के कवां, अर जो तू न्यू कह पर थार पे गलती हो रही, वा सही नहीं। मैं म्हारी गलती की कहूँ सूं, जो तू न्यू कह रपिये खा गया, फलाणा कर दिया, ढिमकाणा, जो बेबे के रपिये थे ना, मन्ने कढवा के अर इब भी तैयारी करे धरे हैं, अर कहो तो थारे ले गुट्ठा तक गिणवा दूं। 70 के 70 लाख रुपया दोनों का नू घरा दे रहा है कैश। ठीक है बाबू? क्यों झूठ बोलो सो? पहले भी झूठ बोली। बाबू। हैं? ईब चाल भीतर। फैक्ट्री खोल लूं सूं, आ खेल गया जुआ। मानू सूं, मन्ने फैक्ट्री आले रपिये किते और उड़ा दिए, चाहे मन्ने किते उड़ाए हो, पर मैं इतना गंदा कोनी, मैं मेरी भाण का पीसा खाऊंगा, वो घर न धरया। पर ये थारी अर मेरी माँ की आँख खोलण ते ही थे कि दूसरे की बेटी भी उन्ने दर्दा ते पैदा हो रही है, जिन दर्दा ते तेरी बेटी पैदा हो रही है माँ। सच्ची बोल रहे के यो? वो सच्ची बोलण लाग रहा है। ये बात तो उस दिन बोला ना, इसका फर्ज बना था उठ जाके ना उसका चूड़ी फोड़ना और जाके ना उसकी अस्थियां ने बहाना। घणे फर्ज थे इसके। अरे भाई, एक बार दर्शन भी कोनी करण दिए, एक बार। इसी माँ, हाँ। अरे बाबू, उस दिन तू कोनी बोल्या, आज हमने बेदखल करे। बेदखल तो मेरी माँ ने करे, तेरी जिंदगी में कर। जिब न्यू कहवां कि हाँ, बाबू म्हारा सही है। हम तो बाबू उसे दिन बेदखल हो रही थे। हाँ। जिस दिन ये तन्ने छोरी कोनी जाण दी थी। ठीक सै, उस दिन तू बोल्या कोनी था, तेरे रपिये भी आड़े सै, तेरी चीज भी आड़े सारी। ठीक सै? ठीक है बेटा। रह लेंगे, चलो अपना इस घर से निकल लो। ना बेटा, किते जाण की जरूरत कोनी। गलती पहली तो इसकी सै, अर दूसरी गलती मेरी सै। भाई, हमने किमी सजा द्यो, हम थारे गुनाहगार सां। स्याणी, ठीक कहें बालक, जै उस दिन तू मान जा न, तो या बात नहीं हो आज। बेटा, मेरी गलती है, माँ गलती है। मैं न्यू सोचूं थी कि मेरी बेटी ने कंडा लगे इतना भी दुख ना हो, पर मन्ने ना बेरा था दूसरे की बेटी भी बेटी हो है। हो सके तो मन्ने माफ कर दियो। माँ, गलती तो इसते मांग, इसते मांग तू गलती। तन्ने सारी तेरी सजा थी ना, इसते दुआई सै। बेबे, हो सके तो हमने माफ कर दिए। माँ पे गलती हुई है। गलती हमने जानबूझ के करी है। जानबूझ के गलती करी सै हमने। कि मेरी माँ का आँख हो जा, इन्हें बेरा पड़ जा, जिसने तू बेटी बना के और बहू बना के ल्या रही है, वे भी किसी की बेटी है। हाँ, उनका भी जी है। हो सके तो मन्ने भी माफ कर दियो, मन्ने भी थारे तै बहुत बुरा भला कही है। बेबे। कहना ना चाहूँ थी, बस माँ की वजह तै कहना पड़ गया। इब नू कहंदी हो, तेरा ब्याह करना है तो सुथरी ढाल ब्याह करांगे। अर जै नू कहंदी हो भाई मैं आड़े रहूंगी, तो तेरी म्हारे तै पहली यो घर तेरा है, अर तू रहेगी, तेरा राज रहेगा। अर माँ, इन बहुआं ने तू अपनी बेटी बना के रखी है ना, तमन्ना की तरियां, तो तेरी फुल सेवा करेंगे। भाई, लठ मारदे मारदे भी सेवा करी इनने, माँ ने फिर भी इज्जत कोनी समझी। ठीक है भाई, म्हारा बहू बरगी सपत्ती बहू कोनी। फिर स्याणी, सारी गलती तन्ने ही करी, तन्ने कदे अपनी बहू बेटी ना मानी, हैं, बेटी ने बेटी मानी गई बस। अर आज इसके है ना दो टुक्कां के लाले पड़ गए थे तेरे कारण। बेटा, हो सके तो एक मौका दे दो। माँ, इतने बड़े भी ना हाँ कि माँ बाप बेटा तै माफी मांगे, पर मैं तो या कहूँ, जो आगे है ना, उसने सुधार। यो घर तै संभाल सके है, ठीक है? बाबू अर हम तो के है, बाहर ने कमाण के हाँ, लुगाई संभाला करे घर ने, ठीक? चल भाई, तमन्ना खातर कोए टाबर देखांगे अर ब्याहवांगे इसने। ना भाई, मैं आड़े ही रहूंगी थारे कोई बात कोनी बेबे। तेरा जी करे तो आगे पढ़ ले, लिख, किम्मे कर, और तेरा जी करेगा वो ही होगा। ठीक सै? ठीक है बेटी, तेरा जो फैसला है ना, तो तेरी जिंदगी का फैसला तू ले सके सै। तू कहेगी ना, उस तरह करांगे हम। अर स्याणी, तू भी समझ जा। चलो। आगे इसी गलती ना करिए। माँ, रोवे ना। चल।